ए जी रउआ कितना गो रोटी खाएम? हमार रोटी खाए के मन नहीं करा। मम्मी जी रउआ ला कितना गो रोटी बनी? आज रोटी ना बनी। अरे ये बातों ना सुन लो का भाग गए। अच्छा भला आज रोटी ना बेले के पड़ल। बाप रे बाप, बड़ा मेहनत लागेला बनावे में रोटी। आराम से चावल चढ़ाएम कुकर में, 2 सीटी लागी अब बन जाई। अच्छा के आराम करेम पूरा। कनिया चावल काहे बिना तरू? सवेरे सवेरे भात के खाई? मम्मी जी रउए नु कहनी रोटी ना बनी। अरे रोटी नु ना बनी, तू तो आधा बात सुनबू आधा बात ना सुनबू। अरे हमनी के दोनों माई बेटा नु सुबेरे प्लान बनैले रहनी सन कि आज रोटी ना खाएम सन, पराठा खाएम।